खैरपुर में ख़बर है मां शिरकंदासी खैरपुर लग घर जी छित धमाके सां किरी पई। एक औरत समेत 3 ॼणा फौत, 2 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। ॻोठ अली खान कटोर में घर जी छित धमाके सां किरी पई, जंहिं करे 22 साला बाबर अली कटोर, 8 वरीह जी निगरी हूर दी रहीम बख्श कटोर ऐं 35 वरीह जी नेमत मलबे हेठां दबजी फौत थी विया आहिनि। इलाइक़े वासिन पंहिंजी मदद पाण ते मलबे हेठां दबजी विलन जा लाश ज़ख़्मीन खे कढी वरितो आहे। ख़बर सां खैरपुर मां शेयर कयूं पिया। खैरपुर लग घर जी छित धमाके सां किरी पई आहे। एक औरत समेत 3 ॼणा फौत ऐं 2 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। ॻोठ अली खान कटोर में घर जी छित धमाके सां किरी पई आहे, जंहिं करे 22 साला बाबर अली कटोर, 8 वरीह जी निगरी हूर दी रहीम बख्श कटोर ऐं 35 वरीह जी नेमत मलबे हेठां दबजी फौत थी विया आहिनि, जॾहिं त 2 ॼणा ज़ख़्मी थी पिया। इलाइक़े वासिन पंहिंजी मदद पाण ते मलबे हेठां दबजी विलन जा लाश ज़ख़्मीन खे ॿाहिरि कढियो आहे। खैरपुर में ख़बर से शेयर कयूं पिया। खैरपुर लग घर जी छित धमाके सां किरी पई आहे। एक औरत समेत 3 ॼणा फौत थी पिया आहिनि ऐं 2 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। ॻोठ अली खान कटोर में घर जी छित धमाके सां किरी पई आहे, जंहिं करे 22 साला बाबर अली कटोर, 8 वरीह जी निगरी हूर दी रहीम बख्श कटोर ऐं 35 वरीह जी नेमत मलबे हेठां दबजी फौत थी विया आहिनि। खैरपुर में ख़बर से शेयर कयूं पिया। खैरपुर लग घर जी छित धमाके सां किरी पई आहे। एक औरत समेत 3 ॼणा फौत, 2 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। खैरपुर में तफ़सील मालूम कंदासीं अली अकबर गोपान खां। जी अली अकबर, आगाह कजो। जी मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त खैरपुर में चौमासनि जी बरसातियुनि जी तबाहकारियूं जेके आहिनि उहे जारी आहिनि। खैरपुर लॻ ॻोठ आहे अली खान कटोर में घर जी छित धमाके सां किरी पई, जंहिंजे करे 22 साला बाबर अली कटोर ऐं 8 साला जी निगरी हूर दी रहीम बख्श कटोर ऐं 35 साला नेमत उर्फ आशा ख़ातून ज़ाल रहीम बख्श कटोर मलबे हेठां दबजी फौत थी विया आहिनि, जिन्हनि खे ॻोठाणनि पंहिंजी मदद पाण ते मलबे हेठां कढी सिविल अस्पताल खैरपुर पहुचायो, जिते उन्हनि जो ज़रूरी कार्रवाइनि बाद जेको आहे उन्हनि खे लाश जेके आहिनि वारसनि हवाले कया विया आहिनि। जॾहिं त लाश घर पहुचण ते संदसि घर में कोराम मची वियो आहे, जॾहिं त जेके 2 ॼणा जेके ज़ख़्मी आहिनि उन्हनि जो इलाजु जेको आहे सिविल अस्पताल खैरपुर में हलंदड़ आहे। जॾहिं त मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त खैरपुर जे ऐं हुनजे आसपास में चौमासियुनि जे बरसातियुनि जी तबाहकारियूं जेके आहिनि जारी आहिनि, जॾहिं त छितूं ऐं भितियूं किरण जो सिलसिलो बि जारी आहे। जी मेहरबानी अली अकबर तफ़सील ॾियण जे लाइ।